देखी प्यार बहुरो आदमी से हो जाए न तो और बाद दुनिया में सबसे निमन है लागे जैसे प्यार लोई कोनो से लाग जाला तो ओकरा के केहू भावे ना दिल से दिल के रिश्ता हो जाई तो ओकरा के फर्स्ट इंप्रेशन इज लास्ट इंप्रेशन ओनली फॉर लव के लिए कहा गया है। मार कर देबो करियो होई और ओकर शादी दूसरा जगह हो जाई और ओकरा से निमन से तहर बियाह हो जाई सुतबो भले मेहरारू के गोदी में लेके बाकी तारा बाह में केहू और बा आंख बंद करबो तो केहू और लौकी ओकर चेहरा लौके लेकिन याद दूसरा कहू के आई हां अरे हो जाला यादें यादें होती हैं खादे खादे होती है आसाई हो नेखन बैठल एगो बबुआ हमें पागल हो महाराज पटना के और पटना के पागल से झाल बजवाता रहे वो अपने बाबूजी के नाय पर से ढाह के भागल बगे बीच धार में ढाह दल बहु पटना के पागल आ ओकरा से झाल बजवाता केने बाड़ी बबुआ बोर जता रे कहीं रहता रे तो माने अब सुंदरता में कुंवर जी के जोड़ा नहीं खे हमने में देख ले लेकन के अनमैरिड मैरिड दुई आदमी बाय में हम सागो एगो तीसरका में ठेकोइता ना तो कुल लइका देख ले हिंका के देखी हिंकरा पोता के शादी भइल हस भाई ए झाल बजाओ तरे महेश पाणे के नियर अब मकर धजवा के देख ली उमर चिराग पासवान के 10 बरिस ऊंचा हम उनकर संबंधी हमें हिट हो गो आ देखी हतना उम्र में झाल बजावल जाला मार लाज लगे के चाहिए मकर ध्वज पासवान के हतना उम्र ले झाल बजावल जाला लाल जी के पोता मरले रहुए झाल चला के मन जेबे कि ना तब नहीं खर मारते हते हते पोता भइल बड़े हमर में देखत है लइका कुली दल बैठले तो बुझाला कि केहू बड़ आदमी के दल बैठल बा आ इनकर दल बैठ गेल गेले कटनी कर जे है सो धान के बेरा हो गेल बा बनिहारन के जान के ज्यादा मैं बनिहार है सही हां देखो मनोज बलिया जिला के बाड़े ई सुंदर लागले मनु बाबा ना तो बकिया में स्कूल जानी साफ लालो कि कालीदास हलो एकदम दादा हयो बाबा ठीक बड़ा नहीं नहीं बड़ा देखिए एक घड़ी देखो हम एक घड़ी होम गार्ड के नौकरी लाग जाओ वो बढ़िया बा बाकी 2-3 साल से ऐसा रीति चलल बा ब्यास मत बनी हलो भाई अतना उरे गुरदक्षिणा लेता रसन के दिमाग गरम हो जाता जाने गुरदक्षिणा जानी इतना उरे लगता भैया ऑपरेशन करा के पड़ जाए कि जान जाए कि तुरंत साले 2 साल में बसीर हो बे गुरदक्षिणा है गुरदक्षिणा रह जा अच्छा है आए तो बक्सर में न प्रोग्राम हमने को बक्सर अब का जाने ने मनावल जाला कि ना बक्सर जिला में एगो पूजा होला रो सब जानत कि ना गणिनाथ बाबा के गणिनाथ बाबा हां सही बात बनिया भाई लोग करेला शायद न होत होके मजाक ना ओही में गौनई बाबा अजिंग करे गुरु भाई हमें एगो रामजी गुप्ता गुरु भाई उनकरे गांव में बा उनकरे यहाँ रुकहूं का बा उनको कि यहाँ रुकहूं का बा हमने के तो जानता बड़ा रुके के व्यवस्था हमरा उ दिन आजू भैया भोर ना पड़ेला पिंकी के पेट में जेवा लइका रहला पेट में ना तो घेंट में रहला लइका वो लइका हां जाने कि मर्दा किलाट बजावला बड़ी निमन टेंगारी नाम हो तो है ना कहां गइलू है ना चनिया हो मंगियो है ना हमें चुटकुला कहता है तू हो जा तरू मौगा आदमी के लगा ना जाए जाला तारो का मौगा बना दे है ना बहन बड़ी पिंकी के पेट में जेवा लेकर है अल्ट्रासाउंड भइल तो कहले कि 2 महीना बाद बच्चा होई अब मरद इनकर किलाट बजावे चल गेले भरत शर्मा के संगे टेंगारी अच्छा उनकर भाई हमें है पप्पू खान पप्पू जन लेके 1 हफ्ता लागी अभी पिंकिया पर लाइन दे देते करा के सेट क लेले आंख मार अब एक दिन मौका लागल न तो लगले व्यवस्था देबे अपन जन खोल के थोड़े कहल जे माय लगले कसे वो कोन कोन बात नहीं भीतरिया से बड़का लेको कहता कि बबुआ बबुआ छोटका छोटका पापा आइल बड़े बड़े तो छोटका कहता चुप मेन गेट पर हम बने तू कैसे तेरे पापा हैं चुप दैया तो के हो तो ई चाचा हमें कैसे चिन्ह लो आ तो पापा देहाती आदमी हमें वो घरे नहीं घरे घूमल फिरे ले ई चाचा हमें टोपी लगा के आइल